चाचा हमरा जूता चाहिए। हाँ तोर बाबू यहाँ कमाई के धर दल के हलो। हम जेबन करबा बरतिया ज्ञान ला। ले साला हो गेलो एकर नाटक शुरू। एकरे कहा है खाए के ना हो निबाला आ ससुर भेजल को साला। यहाँ साला कहाँ है? अरे कहावत होले पढ़ल गली रहरिया समझ भी की सुपरिया। Oh no. नहीं नहीं हमरा जुतवा चाहिए। कपड़बो नहीं दिल लगा है ई सब हमर शादियो नहीं होबेल देते। अभी तक तैयार नहीं होले। 7 बज गेले। अरे ढिचोरा गरिया आबेल नहीं रे काल बखप रहे। गरिया आए के कब्बे से रुकल है। नहीं नहीं हमरा चाहिए जूता। रे चुप नहीं तो मारबो थोबरवा में गिरबी गोबरवा। ला चाचा फंटुसुआ आ गेल। की चाचा काहे लड़प रहा तो सब? लड़ाई लड़ाई माफ कर, कुत्ता के पिछवाड़ा साफ कर। रे छोड़ा तोरा बोले के तमीज ना हो रे, जब भी आवा ही बकवास करही। तो चाचा काहे लड़प रहा? एक जोड़ा जूतबे न मांगल के दे दहा। कैसे दे दिए? तिलक दहेज कुछ नहीं मिला। झूठ बोलता है साला। अच्छा चाचा डीजे उजे करला कि नहीं शादिया में? अरे तोरा पता नहीं हो लॉकडाउन लगल है, डीजे पीजे सब बंद है। कार को देता डीजे पर। और पराकवा भी लेला कि नहीं? अरे हाँ रे ले ले लिया। मिर्चैया पराका रखल हो पेटिया में। Oh no. मिर्चैया पराका तब की बम फोड़ भी हाथा जाए जीतो। Oh no. गरिया कौन कैला बरतिया जाए के लिए? बिना प्रदूषण वाला गाड़ी कैलियो टोटो गाड़ी तोरा पता हो ने? अरे फंटूस ई चचवा घनघोर पे जती करवाए दे तोरे। चाचा हमें सब टोटो से चल जाइए और तो साइकिल से चल जाइए। रे राकेश चचा हो कंजूस मखिया के आवेल नहीं दिहो बरतिया में, नहीं तो ओकरो ले तो गड़िया चूस। नहीं तो सब लड़िए ला लगा है अबरियो सदिया नहीं हो बेल दबा। अगला बार रोकल के करोनमा के माई अबरी रोकते तोर सबके लड़ाई। जल्दी से चला लड़किया के मैया सब गरियाबेल तैयार है वहाँ। चाचा कौन गाड़ी देता बताइए? फाटल छै चोलियो कर फाटल सलवार छै। हर समाधि के तीन बहिनिया तीनों रसदार छै। हर समाधि के तीन बहिनिया तीनों रसदार छै। अरे चुप हमें छोड़बे की हमहू गरिएबे। कैसे गरिएबे जाना ही? समाधि के मौगी भी बड़ा कलाकार है, रतिया में दौड़े है रोजे बहियार छै। रतिया में दौड़ है रोजे बहियार छै। ए चाचा तो इतना हिलाए दहा हो। और बेटा तो सदिया पर कम अपन जुतवा पर ज्यादा ध्यान दिया। काहे चाचा? अरे तोरा पता नहीं हो सलिया जुतवा चुराए ला है। Oh no. चचा के कंजूसी पर किताब लिखतो, आवे वाला समय में गिनीज बुक में चचा के नाम अतो। वीडियो के लाइक करह, शेयर करह, कमेंट करह और चैनल के सब्सक्राइब जरूर करह ताकि हमार वीडियो सबसे पहले तोरा सब के पास पहुँच।